ये हमर खेत हे ना, तो हमन आए हैं यहाँ लगभग यार, ये हमन अपन घर से 1.5 किलोमीटर, नहीं, 2 किलोमीटर ना दूर आए हैं। काबर 2 किलोमीटर दूर आए हैं? जेती रोड हे शॉर्टकट ना, लेकिन ये सब मन अपन अपन खेत ला घेर डरे हे, तेकर वजह से हमन ला इसे 2 किलोमीटर इसे घूमे लगथे। जितना टाइम ये डोली ला ये जोताई में करे में नहीं लगे ना, ओकर ज्यादा टाइम हमारे यहाँ हाथ लग जाथे। तो ये हरे संगवारी हो, किसान मन के दुख। अउ खास करके वो किसान भाई मन बर जिकर खेत ह बहुत ज्यादा दूर में हे अउ एके ठीक हे, हमर खेत केवल यहाँ एके ठीक हे ना, एकर अलावा वो खेत नहीं हे। तो बहुत ज्यादा तकलीफ झेले ल पड़थे संगवारी हो किसान मन ला। अउ यार, तुमन किसान मन के दुख अउ तकलीफ ला समझे करो। अउ हमर सरकार मन से भी निवेदन हे कि किसान मन ला सहयोग करे करो बीच बीच में, जैसे कि इस साल हमर बहुत सारा धान खराब हो गए हे, मौसम खराब होइस ओकर वजह से। तो किसान से तरफ से मैं सरकार से अपील करना चाहत हूँ कि जैसे धान होना चाहिए, इस साल नहीं हो पाए हे, कोई किसान के नहीं हो पाए हे, तो ओमन ला कुछ राशि मिलना चाहिए जो बीमा कराए हैं ओकर। अउ का बताऊँ, अउ अगर आप मन भी छत्तीसगढ़ से वीडियो देखत हो तो यार सपोर्ट करे करो किसान भाई मन ला। काबर जेन किसान मन ह इतना ज़्यादा मेहनत करके सब दुनिया के मन ला भोजन के व्यवस्था करथे, वही किसान मन ह बहुत गरीब रहिथे भाई, कर्जा में रहिथे यार दोस्त। जैसे कि मैं खुद अभी 95,000 के कर्जा में हूँ मोर भाई, अउ अगर धान ला बेचहूँ, मान लो जाए मोर 2 लाख के भी धान बेचाही, त टोटल 1 लाख सीधा ना मोर कर्जा में कट जाही। ओकर बाद एती ट्रैक्टर के खर्चा, दवाई खर्चा, पानी कांजी खर्चा, ये तो खर्चा करके ना लगभग 20-30 हजार बस बच जाही। ओकर बाद हमर घर के आदमी मन पूरा मेहनत करें, 6 महीना लगातार मेहनत करें। अगर हमन एक दिन 400-500 भी कमाते ना, हमर घर में चार झन हैं, तो 2000 रुपये पर डे आतिस हमर। अब सोच के देखो, लेकिन हमन यहाँ बहुत मेहनत करें, ओकर हिसाब से हमन ला पैसा नहीं मिल सके, काबर कि हमर फसल के रेट अच्छा रेट में जाए नहीं। तो किसान मन के सहयोग करो। आज के ब्लॉग में बस इतना ही। जय जोहार, जय किसान, जय छत्तीसगढ़।